आबा। हा। आच वात कालेन बी। हा। आचच वेती। हा। आज बी। आचच रेवा। अन सवार बी। सवार बी आचच रेवा। आचच रेवा। बला वात कालेन बी। खराबच र। आज बी। खराब छ। सवार बी। खराब रेवा। बला छ। उ तिन्ही काळेर माई बल्लाज रेवाळा। बला। आच वात कालेन बी आच वेती, आज बी आच अन सवार बी आचच रेवा। सोनो कालेन बी सोनोज वेतो। हाव। आज बी सोनोज छ। हा। सवार बी सोनोज रेवा। सोनोज छ, उ सोनोज। लोखंडेर वसो छेनी। हा। लोखंड कालेन वेगळे भावेम वेतो। हा। कालेन वेगळो भाव। वेगळे भावेम वेतो, पण लेर नंतर 2-3 मिनार नंतर वेचे तो ओर भाव चेंज वेगो। वेगो चेंज। सोनेर वसो छेनी। छेनी। सोनेन तम आज लेलो। हा। काई चालू छ 2025। हा। 2025 माई सोनो लेलो। हा। 2050 माई ओन वेचेन ले जाओ। हाव नी, लेगे ल। लेगे नी। अब उ लेवाळो सोनेवाळो किये का ई 2025 एम ले हे सोनोज, वो टाइमेर भाव लगाऊ छु। हानु थोडी चाले। 2050 एम जे भाव चालू छ, ऊज भाव। ऊ भाव लिये। सोनो। लोखंडेन आज लेलो। 2-3 सालेर नंतर ले जाओ। हा। चालू भावेम लिये काई बोल? कशेन लिये, आपण काई कसं रे? हमाला आव जीव। भंगार के भारोबा। भंगार के भारोबा। भंगार। का ऊ लोखंड छ। लोखंड। ऊ लोखंड। लोखंड। मनक्या वाटेती जर चल जारो वे, हा। वाटेती जातू जातू ओन जर लोखंडेर आधे किलेर बी टकडा दिकागो। ओन बाजू लोडदच मनक्या। मनक्या लातेती बाजू लोडदच। लोखंड काई भारोबा। पण हिंडतू हिंडतू जर वो किचडेर माई, गारार माई जर बारकीस पीळ मनी दिकागी नी। बचडको हात घाल दे। मनी चमकरी जर सोनेर छ कसेर छ वा। आधो किलो लोखंड वेतो फेक दिनो। फेक दिनो। पण बारकीस मनी पीळस दिकारी वे गारामा। सारी हात लपटा लिदो किचडे। ईस किंमत छ सोनेर। सोनेन किंमत छ। ई हा। किंमत छ सोनेर। ई असो जाते शिक वेगवेगळे किंमत। काई वगैरे तमेन रे? थंडी लागरी काय? हा, जाओ बापू। हा, हानु बेटो। कोनी पार्टी फुटगी होनेर, बढिया वेगो। हा, ज्यादा, ज्यादा हात चालू गयो ना। हा, तो गुवाहाटीर पार्टी छ। काई मांगू देव तोन दाना, हा। आची मती द भगवान। वा। मतीज आज मांगेच साधू संत। हा। आज आपण कसेन दुसरो शानपणो करा, आपण बी ऊज मांगा। एक भजन र, एक छोटोसो भजन र ऊ। ए काई मांगू रे हरी तारे कानेती, ए थोडा दनेरी जिंदगानी मा, काई मांगू रे हरी तारे कानेती। ए थोडा दनेरी जिंदगानी मा। ए हे, काई मांगू रे हरी तारे कानेती। ए थोडा दनेरी जिंदगानी मा, काई मांगू रे हरी तारे कानेती। अरे। ए थोडा दनेरी जिंदगानी मा। ए घर बी छेनी, दार बी छेनी। घर बी छेनी रे, दार बी छेनी। वा वा। हे अंबर छेनी काया रे। काई मांगू रे हरी तारे कनेती। ए थोडा दनेर जिंदगानी मा, काई मांगू रे हरी तारे कनेती। ए थोडा दनेर जिंदगानी मा। हो। ये चालू छे प्रिया सोना महाराज, वरखेडी तांडा, ये हमार आदरणीय महाराजेर पूर्ण मंडळे समुती 51 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवनेर कर्तव्य यश दिये, कमाई बरकत दिये, ओनेन हजार हाते दिये। हा। पछ काई मांगू रे हरी तारे कनेती थोडा दनेरी जिंदगानी मा। जिंदगानी मा। वा। हा, घर बी छेनी, दार बी छेनी, अंबर छेनी काया। अंबर छेनी काया। हा। घर बी मारो छेनी, दार बी मारो छेनी, निजे शरीर छ। ई अमर छे। ई सुद्धा अमर आत, हा, छेनी। करतानी, हे काई मांगू रे हरी तारे कानेती। हे थोडा दनेर जिंदगानी मा, काई मांगू रे हरी तारे कनेती। हे थोडा दनेर जिंदगानी मा। ए, 1 लाख बेटा छे र 1.25 लाख पोता। 1 लाख बेटा छे र 1.25 लाख पोता। ए, 80,000 थोडा दनेर जिंदगानी छ, एम काई मागा तार कनती। हा। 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 हमारो काई एक प्रकारेरो। हा। ओ रावणे सरीकेर काही कोनी चालो, आपणो काई चालेवाळो छ। काई चाले। वोर सारू केमेले की भा, काई मांगू रे हरी तारे कनेती थोडा दनेरी जिंदगानी। जिंदगानी मा। थोडसेक दनेर जिंदगी छ, येर माई काई मागा तार कनती। काई मागा रे। हा, करताणी केर छ की। हा? तो साधु संत केमेले की भगवान फक्त तारे चरणेरो दास रे the. बस, बस, बस। हा, बस। सालो साल आपणे मोती बियाडी, मोती मातारो। हा, भंडारो कर। भंडारो कराचा, भंडारो करताणी खावचा। हा। आणि पुन्हा अंगेर सालेर हा, तयारी लागच। वाट देखाचा। वा रे वा। हा। पुन्हा अंगेर सालेर वाट देखाचा। पण कधीतरी एक प्रकारे आपणे जीवनेर माई यातेती बदल वेयचे भा। ये याडीर नामे प्रिया काहीतरी आपण बदल करिया जीवनेर माई। वा वा। ये वातेरो कनाई मनक्या एक प्रकारे रात विचार कोनी करतो। विचार करणो महत्वेरो छ। गरजेर छ महाराज। हा, वयो जतलग एक प्रकारे हजारो सालेती आपण आची वात सांभळते आरेच, आपण आची वातेरो असर मनक्यार जीवने प्रिया पडेनी ज्यादा। पडेनी। भला वातेर एक प्रकारे रात असर हा, ज्यादा पडच। पडच, ई वात नक्की छ। हा वा। हा। हा। हा, एक काई चालू जेनेरो। हा। एवढी भेटो नी। हा? काई बोलू पछी येती आचो। हा। हेलो। मुकाबला वाळा छो कोई तम? हा? मुकाबला वाळा सो। क्यारो जातेसी खेळ छ, मनक्या जन्मेन आयो एकलो, मरन जायो एकलो। एकलो। आत जन्मेन आणो महत्वेरो छेनी, आत मरन जाणो महत्वेरो छेनी, वच्चे मेरो जे प्रवास छ, ऊ महत्वेरो छ। हा। ऊ आतेसी ठेराव छ की तार लायकी काई छ। हा, हा। लायकीर व्यतिरिक्त आत काईच मळे काई छेनी। मान पान इज्जत ये जे काई बी ये जे लायकीर हिशोबेती छ। हा बा। ओर व्यतिरिक्त दुसरो काहीच मळे नी। काहीच मळे नी। हा। ओर सारू लायकी बडा, हा। ऑटोमॅटिक तार किंमत आतेसी बडच। बडजावच। पछ करताणी केर छ की लायकी बडाणो आतेसी महत्व रो छ भिया, नाही तर टाइमे टाइमेरो फरक छ, कना काई वेजाय मालम छ कतो? हा, मालम पडे। केनी मालम छेनी। हा। हा, गर्भेर माई जर बालबच्चा आचो पोसागो नी, तो 6-7 किलेर जन्मेन आवू शकच, आचो पोसागो तो। भगवान। 6-7 किलेर आयन रे महाराज, काई कीधीच के? पच? 6-7 किलो? पच कतरा? अरे, येरो वजन होच बाळ्यारो 1.25 किलो होच आवडा हो। 3 किलेर तरी बिनोय। हे, 3 किलो। 1.25 किलो होच। 1.25 किलो होच महाराज, एकेच हाते सोगो। कुकरन? जू, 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 पुआ। सोगो येर छोरा। पेन 1.25 किलेर हो चाहे 6 किलेर हो। हा। सुरुवात बटा मेल करेर तोन जमच काई? आपणेन जमेनी महाराज। कोच? वो बेटी, वो याडी बरोबर वटावच। हाव। आपणेन जमेनी, रिक्स लेस मत देके फेकेन जाईस तो। का? अरे वो बालबच्चा लुळुक पुळुक रच, तूट फुटको तो कुण भरंत? जेरपेक्षा रिक्स लेर से दूरती टाटा कर दे रहो, मिलेंगे 1.5 साल के बाद। हा। सुरुवात वटा मेल करेर भलाई जमेनी। हा। पण वोन जना 2 वर्ष वेजावच, 1.5 वर्ष वेजावच। हा। कतरा सुंदर दिसावच। एक नंबर सुमान। कुणस अवस्था चू? बाल अवस्था। वो अवस्थार माई वोन कोई वटाला? अन कोई चुमला। ई देख बेटो। ई देख, ई। आहा, एक नंबरची यार तू। पच चुमन जाऊच पण तू थांबेस। वो बाल बच्चान कोई वटालच? कोई चुमल। बालपणेरे माई? कोई वटान कोई चुमल। हा, जवानी माई? तो सारी मूड गमान मेल दिन डोकरी। मासीओ, इमानदारीती गचप बेसो, बोलू छु मन नटनट 2-3 घंटा। तो विठ्ठल भायार कीर्तन में हानूच के? हा? हानू बोले पर दबा दिया मारा। हा, मन कस काई भेबरेम फेको लाता मको बा। तो थोडेसे शांत बेटो तम, कमी छो तम। हा, वो गचप बेटेनी। का? मुख्यमंत्रीरी भेनच हो। केस फेस कर दे न बेटऱ्या एवढीच। पण भेनच तो भजने मान काई बोले रो? म्हणून चालूच महाराज, बाई तू कटगी काई? भकम कटरीच महाराज। फोर व्हीलर वाळा कटगे। नोकरी वाळा कटगी। तू ही कटगो। म का कटो? मग काही उभी होत वाघण। ऊ काट नाकीन तार 1500। आता न काई बोले रो बा, ये भी तो शांत बेटरच बिचारे। कतरा आचे बेटे जे भगोलास, भगोलास। ओ देख भगोला उभे। काई काई भगोला एवढी बडबड करते हिंडस। काई भगोलाच काई है? वो काईच बस। वहांडी। वातच करच। ए भगोलान तम कवडाई चुलो मेलो तयार करो, ओपऱ्या भगोलान मेल दो। हा। ओम तेल नाको, खोडी नाको, नूण नाको, मरचा नाको, अदरक नाको, संभार नाको, टमाटर नाको, आडका नाको, आटो नाको, कतराई अंगार सळगाव, कतराई घोटो। हा। भगोला। भगोला जागे पच, फटाक, फटाक, फटाक। वो कराई उपळेनी भगोला। दाळ चोडेर हांडी बारकीस रच, बारक्यासे चुलेप मेल दो, थोडसेक पाणी नाको, थोडसेक दाळ नाको, थोडसेक अंगार सळगाव, 2 मिनिटेम सारी सत्यानाश लगा नाकच हांडी। 2 मिनिटेम हांडी खचखच, खचखच, खच। एक वात सपाती नी एनुर पेटेम। एक कोनी एक। हा, भारी। जर सपाती, जर मनक्यार सांभळेर नियत रेती तो मनक्या सांभळताणी आबेलक काई बण जातो। काई वे जातो। कतरा सालेती रामायण महाभारत सांभळ रेचा। अरे, 10 ते 15,000 बोलो मत नी। थोडसे थांबो। अरे, बोलले तो हमें 1.5 घंटा। ईमानदारी, नटनट काढ रे। काई मांगू देव तोन दाना, पच आची मती द भगवान। हा। पच मेघनाथ बेटा जेरो कुंभकर्ण भाई जेन महादेवेरो वरदान। वरदान। असे रावणेर काई कोनी चालो, तम हम काई चिल्लर छा। चालेनी महाराज। चिल्लर छा, पॉइंट छा, पॉइंट। पॉइंट। काहीच छेनी आपण। काहीच छे। अन कशेरी मनक्या ठालो पालो। ठाले पाले घमंड करते हिंड। ठाले पाले एक प्रकार। आपणो कसो प्रोग्राम छ? एखादी अंगठी रच नी? अंगठी रेन की अंगठी? नवीन नवीन अंगठी लियावच मनक्यान कनाई न वाडेवाळो बुंदी ले हातेम लेलच न बुंदीवाळा ठसने ती आंगळी अंग कर। हानू मुठी भरच हानू। ल बुंदी। बुंदी ल बुंदी। ल बुंदी। हा। अरे मुंदुळ वाळ बेटेच लोक पर कोपरामा। तो असोच खेळ छ आता। हा। आपण साधू संत अतरा वेगळो आतिशिक प्रभाव नाकताणी गेच, हो। आपण वाट वतान गेच, हा। अन आपण या जीवनेर सत्यानाश लगायचा मजा छे रे। मजा। मार्ग दावूनिया गेले आधी कृपानिधी संत ते। सांभळ संतेरी पुकार, करो जीवन उद्धार, भगतीरो मार्ग बतायो रे, अमृतेरो पान परायो रे, अमृतेरो पान परायो रे। सांभळ संतेरी पुकार, करो जीवन उद्धार, भगतीरो मार्ग बतायो रे, अमृतेरो पान परायो रे, अमृतेरो पान परायो रे। ए हे राम नामेती भाटा तरगे, तरगे पडे पाषाण रे, तरगे पडे पाषाण। तरगे पडे पाषाण। अरे मुखे प्राणी भेद बोलगे, के के संत सज्जन रे। के के संत सज्जन, के के संत सज्जन। नामेरो आधार कीदे जीवन उद्धार, भगतीरो मार्ग बतायो रे, अमृतेरो पान परायो रे, अमृतेरो पान परायो रे। हो, हो। सांभळ संतेर पुकार, करो जीवन उद्धार, भक्तीरो मार्ग बतायो। हा। अमृतेरो पाना परायो। पाना परायो। हा। ये समाजेर में एक प्रकारेरो खूप मोठे संत वेन गेच महाराज। अतरी कमाई करन जातू आवच। हा। येर माई आयर बाद तमेन तमार नामेर मंदिर बंधातू आवच। हाव नी। तमार चौकेर माई पुतळा। पुतळा लगातू आवच। हा। ये जीवनेम कमाई कतरी करन जामेले लोक, येर विचार करणा आपणेन कळच। हा, हा। एखादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेर पुतळा विय। हाव। वसंतराव नाईक साहेबेर पुतळा विय। हाव। छत्रपती शिवाजी महाराजेर पुतळा विय। विय, विय। येनेर पुतळा सोबत थोडसेक विटंबना वे जाय दो तम। ओनेर काई कमाई छ जे आपणेन कळच। कळच आवच न महाराज। पूरो देशच बंद कर नाकच लोक। पूरो भारत बंद करन मेल दच लोक। आपणेन आतेशिक फरदापुरेम कुटू करत लोक पकडन। हा। आपणेन कणू माररे जरे तमार आतेर मनक्या पण छडाबडा। हा, हा, वन चेन।